अर या महाराणी आड़े नौरते की तैयारी में जुट रही सै। नौरते तो वही सै जो गेली लागी काम करे। हो रे नौरते। मैं बताऊं के? हाँ, है ना? ठीक है। सही है ना? हाथ धो के आज तू तैयारी कर ले। नहा धोई कर ली के? ए, तू करके तो देख नौरते, भूखी प्यासी का तो तने बेरा ए कोनी पटेगा। माता राणी आपे शक्ति देवगी तने काम करण की। ये लामणिया का टेम भी सांस ए कोन लागे, किसे ढाल भी सांस ना आणा मानदा। खेत में फेर जाणा सै, चाय घूंट ले जावांगे उड़े। रोटी खा पाछे तड़का सो जा सै, काम ना बने। पाँ भी दुखण लाग जा सै मेरे तो, हांड हांड खेत के चक्कर लगा लगा। मंजू ए, ए मंजू। बेटी, चाह बना ले, चाह पी के खेत में चल लांगे, तार आवांगे दो चार फेर सरसम के। खेत में जाके आओगे? तभी चालिए, एकली पै के कटे सै। बनाऊं हूँ तो। कर लेंगे लाग लुग की, दो फेर और तारांगे सासू बहू तो भी कट जाएगी। राम भी बादलवाई करण लाग रह्या सै ना, यो भी डर लागे सै, कदे कोई आले काकड़े ना घेर दे। ओहो, काम बनन तै रह गया, इब तो हार गई कती। करया जी घणा ही करया। ले माँ। ले बेटी। न्यू कहूं थी। मौसम भी खराब होंदा है। मौसम तो खराब होंदा हो सै। दो दिन का तो ठाणा में गोबर पड़्या सै, वो गेरणा सै। अर देखे उन डांगरां सै ना, दूसरे ठाण पर बांध दे बेटी, हैं? अर नुहावांगे पाछे बस दो तीन दिन और ठीक सै लामणी तार ली ना, एक आधी थेपड़ी लगाया। ठीक सै माँ, कर लूंगी। हाँ, इतना मैं चा पानी पी ली सूं। अच्छा। काम तो बतेरा करे सै बेचारी, इसकी भी के गलती सै, धंधा है घणा सा घर में, डांगरा का भी सै, खेतां का भी सै, घर का भी सै। ठीक है माँ, ये दो दिन का गोबर हो गया। के पाछे डांगर आला ढंग तो बनाए कोनी, रह जा है। गिरा हूँ पहले। ले, पाथ भी दूँ हूँ। मंजू, के करण लाग रही बेबे? ए, के करूँ बेबे, दो दिन का गोबर पड़्या है, यो तो थोड़ा हलाई हूँ हल्की, उसके उड़े गोष्टे लगा दूँ, इसकी थेपड़ी थाप दूँ दो चार एक आड़ा। और लामणी लूमणी कर ली के? ए कड़े कर ली, पड़ी है सही बात तो। बैठ जा। अच्छा ही। और काम में इसे उलझ रहे हैं बेबे, जमा सांस नहीं आंदा हमने तो। या तो सही, डांगर ढोर का हो जा, न्यून तक खेता का हो जा। बेबे के करां, तेरे तो को डांगर ने को खेताला ने ठाली रह तू तो। और मेरे तो धंधा है कोनी समझदा सारा दिन। ये मेरी सासू ने चाह बना के दे के आई हूँ, मैं खाली गोबर पाथ आऊँ। तेरी सुना तू। मेरी के सुनाऊं, मैं तो तने नौरते आली बताण आई थी। नौरते आली? हाँ, मैं तड़के तो नौरते चालू हैं। अच्छा। और कर दी होगी नौरते, तू कर लिए? ना बेबे, मैं तो करया ही कोनी करया करूँ। ए, करया तो कोनी करे। देख, कै साल तेरे ब्याह न होगे। हाँ। आस औलाद किमे सै कोनी इब्बे। और तू न्यू कर, मेरी मान के और माता रानी के नौरते कर ले। तने है ना माता रानी देवेगी फल। देख, रामफल की बहू ने करे नौरते। हाँ। उसका छोरा हो गया। और मैं नौरते करूँ बेबे हर छठे महीने। म्हारे देख ले, तेरा देवर नौकरी लग गया। नौरते करा हजी दे लागे है के? और ए, माता रानी की ये देन है बेबे सब किमे। अच्छा ही। आए, मैं कर तो ल्यूं इतना इतना धंधा, मैं लामणी लाग रे बेबे। और लामणी की टेम पर इतना इतना काम में के नौरते होया करे हैं। ए बेबे, लामणी तो कदे तो चलती आई, हर साल करनी है। और तू माता रानी ने भी मना ले। आए, मना तो ल्यूं, इतना इतना काम में कोनी बात बनेगी बेबे। भूखी प्यासी पे के लामणी बनेगी, और फिर ना काम बनेगा तो मेरी सासू रोला करेगी मेरे ती। ए, तू करके तो देख नौरते, भूखी प्यासी का तो तने बेरा ए कोनी पटेगा, माता रानी आपे शक्ति देवेगी तने काम करण की। अच्छा है। और? फिर एक बात बता। हाँ। मने ये करने तो कोनी आंदे, क्यूकर हो हैं? ए, सामान समून की तो न्यू है बात, दुकान पर जाकर दुकान आला ने न्यू कह दिए, अक माता रानी के नौरत्या का सामान दे दे, वो अच्छा। सारा आपे दे देगा। और क्यूकर करने हैं, वे मैं बता दूंगी तने। ठीक सै बेबे। फिर बेबे, मन्ने मेरी सासू तै बूझनी पड़ेगी एक बारी। बूझ लिए, कोन्या नाटै ताई, तन्नै तो ऊँ बहम सा ही हो रहा है। पूछूंगी देख, नाटैगी कि ना नाटैगी, वो तो उसका हाथ में है। फिर भी है ना, किसी तरह करके मनाऊंगी, दिखा उसनै। मन्नै बेरा चरड़ चरड़ तो करैगी। ए कोई ना, बूढ़ी बडेरी लुगाई है बेबे। ठीक सै बेबे। चल तो मैं तो चालूं हूँ। अच्छा, मैं जांदी आज है ना, न्यू ए पूछूंगी मेरी सासू तै, नौरते आली कर ल्यूं के। हाँ। ठीक सै बेबे, ठीक बतागी या बात तो। देख, देख उसकै कै साल में बाळक होया है, उसनै नौरते करे बतावै सै, जिद्दे उसकै टाबर होया है। आज माँ नै जांदी साथ मनाऊंगी मैं तो, चाहे मन्नै पाँ पकड़ के मनाणा पड़ी हो। आज यो ए काम करूंगी जांदी पहली। क्यूकरे भगवान सुण ले तो मेरी भी। ले, पहली है ना, माँ तै बात करूंगी आज। सुणो के? हाँ। किन्नै जाओ हो? आड़े जा गया हूँ तो, मतलब, के बात है? मन्नै बात करणी थी थारे तै। मेरे तै? हाँ। आड़े बता दे। न्यू कहूँ सूं। हाँ। मैं नौरते कर ल्यूं के इबकै? नौरता? हाँ। इबकै के ध्यान में आई? इबकै के ध्यान में आगी, वा आई थी जतिन की बहू। अर वा बता के गई है ना, बोली उसकै देख कै साल में होई थी, वो अपणा परै नै खेत कानी घर है उनका। रामफल? हाँ, हाँ, रामफल की बहू। अच्छा, अच्छा। उसकै कई साल में बाळक होए हैं। अर वा नितिन की बहू न्यू कहवै थी, इसनै नौरता ही करया है। एक बात बताऊं? हाँ। देख, अपणे ब्याह नै भी कै साल हो गया, है ना? सारा दुआई दुआ ली, सारा बाणा बजा लिया। यही तो। हाँ, देख, मन में तो है, ये माँ भी बूढ़ी लुगाई है, जी तो इसको भी, मैं भी पोता पोती खिलाऊं। लेकिन या बात तो मैं सोचूं हूँ, जिद मैं न्यू सोचूं हूँ के नौरते कर ल्यां, के बेरा भगवान सुण ले, माता राणी के बेरा अपणी प्रार्थना सुण ले। या तो ले अच्छी बात है, ले उसकी सुणी है, तो देख मालिक अपणी भी सुण ले माता राणी की भी। आए। हाँ माँ। तो किस टाइम गोबर पाथण गई थी, हैं? न्यू कोनी सारे सारे काम नै सुलटा के नै, अर खेत में जाण की कही थी मन्नै, के बतलाण लाग रहा भाई ए तू? माँ, कोई बैठ जा, कोई काम की बात बतलावां था। माँ। हाँ, बटोड़े मत आइए ना। मैं ना उड़ै गोबर पाथण गई ना, उड़ै नितिन की बहू आगी थी। अच्छा। अरे उसकै गेली बतलाण लागी, जिद लागी बार इतनी। बात करण का के अपणा टेम सै, अपणा काम थोड़ा सै। ए माँ, वा न्यू कहवै थी ना कि तू नौरता कर ले, तो के मालिक माता राणी थारी भी सुण ले। नौरते? बावळा हो रह्या सै के? कि मैं कोन धरया इन फंडा में, कोई जरूरत ना सै। अर अपणे काम तै ही काम राख्या कर, अर घणी बातां में ना लाग्या कर लुगाइयां कै। ये म्हारी पड़ोसण ये सिखाणा हो सके रे, हैं? उन्नै तो किमे काम धंधा सै कोनी, अर म्हारै तो निरा काम सै। ए माँ, कर लेण दे इबकै, मान जाओ मेरी भी, मैं के कोई गलत थोड़ी कहूँ हूँ। किमे जरूरत कोनी भूखी मरण की, आगी समझ में? भगवान नै देणे होंगे ना, जब अपणा आपा दे देगा यो। कोई बात कोनी, तू मासा के धक्को ना करे। हैं, और कह दे माँ नै, किमे कोनी कहूँ। कोई बात कोनी माँ। माँ, मान जाओ इब। नौरते कोनी करणे, मन्नै कह दी तो कह दी। अर मैं खेत में जा सूं, आगी समझ में? तन्नै तो किमे करणा धरणा कोनी। अरे बैठ गई दादी बण के नै। माँ मान्नै तो कोनी, के करूँ मैं? देखो किस तरह बनाई। ये माँ सागै जिद्दी भी के बंदा, बूढ़ी लुगाई सागै। कोई ना, देखी जाएगी ले। के बात होगी, न्यू उदास होई किस तरह बैठ गई? बताऊं के, मेरा जी करै है नौरते करण नै, क्यूकरे मना ले माँ नै। तो कोई बात कोनी, तू कर ले तो। न्यू क्यूकर कर ल्यूं? तो? सामान भी चाहिए हो उसमें। सामान, कोई बात कोनी, सामान मैं ल्या दूंगा तो। माँ रोळे करेगी तो? माँ नै मना लूंगा, मैं मना लूंगा माँ नै। कोई बात कोनी, बूढ़ी लुगाई, दिमाग की सोई। ल्या दोगे? ल्या दूंगा सामान, के सामान ल्याणो है? वो तो हमें, मन्नै बेरा कोनी, दुकान आले नै न्यू कह दियो जाके ना, मन्नै नौरत्या का सामान चाहिए है, सारा दे दे जो चाहिए है। अच्छा। और मैं उसनै पूछ आऊंगी रीना नै के होया करै। कोई बात कोनी, मैं सामान ल्या दूंगा तन्नै। माँ खेत में गई है ना, तू तैयारी कर। ठीक सै। कोई बात कोनी, बूढ़ी लुगाई है, कह दे मान जाएगी। अरे माता रानी की भी अपनी सुणे ले तो कोनी, सबकी सुणे तो अपनी भी सुणेगी, हम भी तो इसे का बाळक हां। या तो सही, जिदे तो कहूँ मैं। चलो कोई ना, मैं जाऊँ सामान फिर, हैं? ठीक सै। ठीक सै। हे माता रानी, करिए मेरी मदद। माँ नै शांत राखिए, कदे वा भड़क जा ना। अर देख, जिसने भी व्रत करे हैं ना, उनका ही बेड़ा पार होया है। के मन्नै इतने खोटे कर राखे हैं, मेरी कोनी सुणाई होगी। सुणै के? ले। ले आए? हाँ, यो सामान यो दियो है। मैं तो झाड़ू का हाथ लगावड़ा है, हाथ कोन लगाऊं। कोई बात नहीं, यो सामान दियो है। अच्छा। या फोटो ले आयो, देख कितनी सोहनी फोटो है। हाँ, है ना? ठीक है। सही है ना? हाथ धो के आज तू तैयारी कर ले। नहा धोई कर ली के? नहा धोई कोनी करी है, नहाऊंगी। तो तू नहा धोई कर ले। ठीक सै, मैं एक बार भाज के हाथ धो के आऊँ। अच्छा, ले, धो आ। और के? माता रानी सुणेगी म्हारी भी। दिखा। ले, माँ भी आ गई। आ जा माँ। अरे। ले। हाँ माँ। यो के सै? यो नोरता को सामान है माँ। अच्छा, हाँ ए, मैं किस टाइम खेत में गई थी, हैं? अर एकली उन मजदूरां के गैल गैल हांडी सूं, अर काट की भी आई सूं, दो तीन पट्टे तार की भी आई सूं। हाँ तो माँ, मजदूर लगा राख्या इब तो। उनका भी ध्यान राखणा पड़ै सै, हैं? अर किमे चाह न पाणी, सारा दिन की तई न लटोटरा में लाग रही सै के? कोई नहीं, बना देगी तो। माँ, इब बना दूंगी। अर मैं नाट के गई थी, नोरते ना करणे, अब जिद्दी पकड़ ली तो ना। ए माँ, जिद्दी के होती? अच्छा, मैं तो उड़ै खेत में एकली दुखी हो रही सूं, अर या महाराणी आड़ै नोरते की तैयारी में जुट रही सै। नोरते तो वै सै जो गेली लाके काम करै। हो रे नोरते। मैं बताऊं के, तू खेत में पाछै ना जाइए, मैं आप संभाल लूंगा। ठीक है, ले तू सामान दे दे। हाँ, तू तैयारी कर ले, कोई बात कोनी। हाँ बेटा, तैयारी करवा, यो काम जरूरी सै। और यो घर आळा संगवाणा जरूरी कोनी। माँ, घर आळा भी करांगे, सारे करांगे, अर खेत में तो मजदूर लगा दिए, इब के जरूरत है थमने खेत में दुखी होण की? उनका गैल तो रहणा पड़ै सै, न्यू कोई ना काम करके दे, मिनट मिनट में बीड़ी चासकी बैठ ज्या सै। तो माँ, मैं कह दी, मैं चले जाऊंगा ये पाछे, तू चाह बना दे माँ ने एक कप। बनाऊं माँ, थम शांत हो जाओ। चाह बना दे। करड़ा काम हो गया भाई, घर में चालण तो रहेगी, इब तो आगे तो कहना एक टाल करनी पड़ेगी। ए माँ, बस तो मैं रोटी खा लूँ, मैं भी सवेरे गए तो। हाँ, जा खा ले। तन्ने कड़ै जलेबी खुआ दिया। पहले खेत आळा के काम धंधा ही नहीं दिखता कोई, हैं? अर ये दिखा बस नोरते। ले माँ। ल्या। अर मैं देखूंगी किसे एक भंडार भरेगी तेरे वा देवी माई। बावली होगी। मेरा दूध ठोकती रहा है। इसने के इन्हें काम करणा सै, सानी गेरणी ने के और करणा ना। ठीक इसी करनी सै, करणा धरणा ऊपर ही। ओ। मंजू। ए रीना। हाँ। आ जा बेबे। के करण लाग रही? के बात, घणे दिन में चक्कर मारा किमे? ए, कई दिन में तो के चक्कर मारा, मन्ने तेरे आगे बताई नी थी उस दिन। हाँ। अक तेरा देवर नौकरी लाग्या। गेली चली गई है? तो गेले चली गई, मेरा कड़ै जी लागे था उस बिना। ठीक सै बेबे, अच्छी बात सै। और तू सुणा? जमा मौज हो रही, तन्ने तो इसी राह ही बताई थी मेरे ती। देख ले आज। तो देख ले, मन्ने तो कही थी, अक माता रानी का दरबार में सबकी मन्नत पूरी हो है। होगी बेबे, सच्ची बात सै। श्रद्धा राखण तो के कोनी होवे। या तो सही बेबे। सारे काम पूरे होवे हैं। श्रद्धा होनी चाहिए। देख ले ले। सही सै। किस तरह राजी राजी होगी वो? राजी राजी तो रीना आई थी मिलण खातर, गेली चली गई या। अच्छा, जिद्दे कई दिन तो दिखे कोनी मेरे को। बाकी एक बात तो है। हाँ। वो कह के ना, राधी खानी सब तै बड्डो है। बस, हम ही तो इसे ना मानां सब तै बड़े। हम तो के बड्डे हाँ, माता रानी है बड़ी तो। ना भाई, तुमने राह बता ना बताओ तो हम ही के मानां थे माता रानी का, कदे व्रत करया ने। माँ, आ जाओ। सारे अच्छे खुश हो रहे सो हैं। और या जिम्मेवारी तू माँ ने ठहरा दे। ले माँ। और ताई भी उड़गी उड़गी हांड्या करदी। के कह बहू? हाँ, बोल बेटी। मैं न्यू कहूँ माँ, ताई भी उड़गी उड़गी हांडे जाया करदी, सही पा गया होगा काम इब तो। और सही काम पा गया। सारा दिन राजी होई रहा है। भला हो तेरा ए, तने तो बेबे माता रानी का ठीक का चमत्कार करवा दिया म्हारे घर में। अर मैं तो चिड़ूं थी माता रानी ते, अक किसे लाले दे सै। अरे मेरी माता रानी, माफ करिए मेरी तो गलती। माँ, किमे बड़ाई मेरी भी कर दे, मैं भी इतना भोला भोला राखी है। रुक जा माँ, रुक जा माँ। और बेटा, अर जे मेरी मानो और ना, तम क्यां नै नौरते करो और क्यां नै माता राणी नै मानो और ए माँ, ये मान लेंगे तेरी। आमीन तो माँ, माता राणी मन्नै तो जिद्दे मान ली थी, जिद्दे इसनै बताई ना कि न्यू न्यू काम पूरे होए हैं। मेरे तो जिद्दे मन में या बात बैठ गई थी, मैं कहा ना, इब मैं भी करूंगी। कोनी, मैं भी न्यू जाण्या करदी, के धरया सै इनमें, है के मान जाणे, परमात्मा देगा उस दिन आप हो जाएंगे। पर माता राणी नै तो बेबे दिखाया दिया चमत्कार। खूब सुणी है माँ तेरी। और अरे मुड्डी ल्याऊं, डट जा, मैं पाटड़ी ल्याऊं तेरे खातर। लिया। मन्नै तो खिलौना पा गया भाई, सारा दिन मेरा तो सही टाइम पास हो जाएगा। बात सुण माँ, ये बात है ना, दोनों जणी ले बैठ जा। दोनों को नी, तू भी करिए, तीनों करांगे। हाँ, वो बात एक दिन करे सेक की दोगी। हाँ, एक की रोटी म्हारे तै कोनी पूरे मेरे। यो ही लोभ है ना। और सुण, माता राणी कै ठेठ चालांगे, उड़ै धोक मरवा के ले आऊंगी। चालांगा भाई, मैं जरूर चालांगा। ए ताई, मन्नै भी जाणा, मन्नै भी ले चालियो, कदे भूल जाओ। तन्नै तो पहली ले चालांगे, तेरे तो दिन दिखाए हैं ये। चोखा। बेटी, गाड़ी ले जावांगे, तन्नै बैठा लेंगे। चाल पड़ियो सारे। तू माता रानी नै के कहणा चाहवै, हमनै बता दे तेरे मुंह तै। भाई, मैं तो न्यू कहणा चाहूँ सूं, देखो किसे के मन में जै मेरे की ढाल न्यू भावना सै, अक किमे ना सै, तो भाई माता राणी की पूजा जरूर करो, आजमा के देखो, माता राणी तो तुरंत रिजल्ट दे सै भाई। परीक्षा तो देख भगवान लिया करे हैं भगतां की, पर भाई माता राणी जो दान दे सै ना, वो तो भाई झोली पसार के ले लेणा चाहिए, ज्यूकर हमनै ले लिया। राम राम जी, म्हारी टीम की तरफ तै सारे लाडलियां नै राम राम। और देखो भाई, हमनै इस नाटक के जरिए ये समझाणे की कोशिश करी है भाई, इन माता राणी के नौरते आवैं सैं। और भाई, अपणी श्रद्धा समान सारे माता राणी के व्रत करियो, नौरते करियो। और भाई, किसे पै नौ ना हो तो दो कर लियो, एक आगे कर, एक पीछे कर, माई राणी की कढ़ाई कर दियो। माई राणी चमत्कार अपणा जरूर दिखावैगी। और भाई, किसे का ना विश्वास है तो माता राणी के चरणां में शीश धर के देख ल्यो भाई, फल जरूर दे है। म्हारा तो इतणा ए कहणा सै। अर सारे मिलके बोलो भाई, जयकारा लगाओ माता राणी का। बोल शेरां वाली मैया की जय हो।